आदमी चाहे 10 बाल्टी पानी से काहे न नहा ले, लेकिन लास्ट में वो उतना पानी जरूर छोड़ देला जना से ओकर कच्छा खींचा जाओ। जब लोगन के मोबाइल चलावल देखिले तो हमरा ई ना बुझाला कि डाटा फ्री बा कि आदमी फ्री बा। दिनों रात तो ही में घुसा रहता। सही बात काल एक जना बड़ी दुखी मन से हमरा से पूछुअन कि भाग्यशाली के होला। हम बता दे हम अपन मन के बात कि देख, भाग्यशाली उहे होला जेकर 2 गो 3 गो साली होली सन, उहे भाग्यशाली होला। जीभ में कौनो हड्डी ना होला, लेकिन एकरा में ऐसन एगो क्वालिटी होला जवन चाह देव तो पूरा शरीर के हड्डी तुड़वा सकतिया। काल बगीचा में घूमे गई रहमी तो हमरा मन में एगो बात हुए कि जेगो आदमी के डॉक्टर बाड़े, जानवर के डॉक्टर बाड़े, अगर फलों के डॉक्टर रही तो आज लांगड़ा आम लंगड़ ना रही। सही बात हमरा लागता कि सारा दुनिया के शादी हो जाई, लेकिन सिर्फ 3 आदमी कुंवारे रह जाई। एगो सलमान खान, दूसरा राहुल गांधी, तीसरा हम। केहू पूछते नहीं खे। हम मंजीत कुमार पांडे, रउआ सबके हमरा चैनल में बहुत बहुत स्वागत बा। अगर हमार वीडियो अच्छा लागत होखे तो एक बार लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, आ बेल आइकन के दबा के आ नोटिफिकेशन के ऑन कर दी। धन्यवाद।